साहब हमरा के माफ कर दी साहब, हमरा के माफ कर दी साहब। साहब हम तो कुआं के एगो छोट से मेढक बाड़ी साहब, कितना भी छलांग मारब कुआं के अंदर रहब साहब। ज्यादा फुटके की कोशिश भी मत करिया, ओइजे रहिए। साहब हम तो वहीं रहनी, रघुआ ऐजे उठा के ले आई नहीं साहब। रघुआ के तो मालूम बा साहब, गिनल चुनल 25 बच्चा के दुकान चलावे नहीं साहब। आखिर पकड़ही के बाद ओकरा के पकड़ी साहब, जे झांसी से लेके मुरैना तक बच्चन से भीख मंगवावेला। के बाऊ? अशोक लम्बरेटा। का करहल बाड़े पीछे बैठ के? इली साहब जी। अरे ई का बा? साहब जी टोकन बनी। अबे मुंह दिखाई के टोकन इतने चिल्लर? साहब जी साथ में चेक मिलाल बानी हम। ओ, अच्छा समझ गई। आजो वाह वाह का बंगला बा। एक बज गए तोहनी के पार्टी अभी तक नहीं खे आई। साहब जी कितना बढ़िया बंगला बा, साथ में स्विमिंग पूल भी बा। हम बानी अशोक बंगला खरीदे आइल बानी। बांग्लादेशी बंगला खरीदे आइल बा, वो हमार। अरे सेठ यह ते बाड़े जौन आपके वन शॉट पेमेंट दी है, मिस्टर वन शॉट पेमेंट। आपके बिजनेस का बा? हैंडशेक। आप माइंड योर बिजनेस। बिजनेस की छोड़ी सर, सवेरे के आजान से लेके रात के मंदिर के घंटी बंद होके तक पैसा ही पैसा बरसेला। अच्छा का करे ले? का बताई सर, रिक्शा, ट्रेन, यहाँ तक के हवाई जहाज में भी सफर करे वाला आदमी इनका क्लाइंट बाड़े। ओह माय गॉड। कितना में दबा अपन झोपड़ा? का साहब जी माफ कर दे साहब जी। बॉस मोहल्ला के झोपड़ा नहीं खे, बंगला बस साहब बंगला। समझ गई नहीं स्विमिंग पूल के साथ है। तू नहा के आइल बारे ना? पीछे हट, पीछे 18 9 6 22 703। समझ गई नहीं। अब तकलीफ नहीं के हमके। बहुत समझ लेला, अब काम के बात कही जाए। ए भाई चलो बोल द प्राइस, बोल द। 2,23,786 रुपया। ये कहा? मतलब What is this? Is this token या मैयत के चंदा? अरे 4 गो चेक भी आ रहल बा भाई। ई देखा 1 2 3 4 5 6 7 खाली अंगुरी रखा। ऊ चेक से तोहार पेमेंट हो जाए फुल वन शॉट। हमरा ये सब बाउंस चेकना चाहिए तोहार। अच्छा खाली कैश चाहिए, कैश। ओके ई सब हटावा। ई काम तो तू हमार बहुत आसान कर देला। ए सुल्तान। सुल्तान? हाँ 5 के 5 गोनी लिए नहीं सेठ जी। हाँ लेके आओ। माल आ गई। अच्छा तू लोग माल सब अंदर लेके आवा, जल्दी लेके आवा। ठीक। ये कहा? सेठ जी 1000 के गड्डी बा, ई 100 के गड्डी बा, ई 50 वाली गड्डी बा, ई 10 वाली गड्डी बा, ई 5 वाली गड्डी बा, ई 2 रुपया वाला गड्डी बा, ई 1 रुपया वाला गड्डी बा। भाई ये मेरा और माल चुकता हो रहा बा, बाकी के हम दे दे। 500 के कहने बा? 500 के करेंसी बहुत डुप्लीकेट मार्केट में फैलल बा। हम ता ना लेवे नहीं भाई। अभी रहुआ के केहू भीख में भी दी ना तो 500 के गड्डी मतलब भाई 500 के रिकॉर्ड बहुत खराब बा। हम तो रहुआ के दिल खोल के पैसा भी देनी। अब रहुआ एक एक चीज दिखाई। हाँ। दरवाजा खोल के अपन बंगला दिखाई का? समझ गए? कावे खाली 2 गो सीढ़ी ई कैसन खोली बा? बॉस बंगला समझ गई नहीं। हमार दोस्त ई सन्नाटा कैसन बा? रोशनी भी नहीं खे। अगर रउआ अपन चश्मा उतारब तो रउआ के एजा लाइट ही लाइट नजर आई। सही बोले रहलन। ई मस्त कमरा बा। ई का बा? ए बेडरूम बा। अच्छा हाँ। तो फिर सूते के कहाँ बा? बेड पर। हाँ। का बॉस यहाँ बेड पर सूते के, यहाँ हगे के, बाथरूम अच्छा नहीं का बनौले। बॉस ई बा अटैच्ड बाथरूम। ओ समझ गई नहीं। अरे वाह, अरे का बालकोनी से बाहर के नजारा बा बाबा। यहाँ से हमनी के सी फेसिंग दिखाई का? मुंबई के चौपाटी दिखाई का? बॉस ई मुंबई नहीं खे, एजा से रउआ के ग्वालियर के सिंधिया पैलेस नजर आई। समझ गई नहीं। बॉस बोल कालिया। नीचे स्विमिंग पूल के नजारा बहुत अच्छा लग रहा बा। अरे का बात है?
लड़की लड़की समझ में ना आए। पुलिस हम सुंगले रहनी पहले, कानून के फोटो अभी देखनी। बाबा 2,23,786 में 1 करोड़ 12,11 786 एकड़। हाथ हटाओ। काहे के? हाथ हटाओ। ल हटा देनी। सामने आओ। आ गई नहीं। समझ गई नहीं। तू कब आना? कल सवेरे 2 रुपया वाला 5 ट्रक राहुल घर के दरवाजा के बाहर खड़ा रही। काबे फेंकू? तू तो बोल रही लेवेला, धनाधन दे रहल बा यार। थोड़ा बड़ा बड़ा। समझ गई नहीं। सर जी ऐसन बा कि काली नदी के गंदा नाला के ऊपर अपन 17 को झोपड़ा बा। 7 झोपड़ा रउआ के देहनी। एगो अंदर के बात बताओ तनी। अगला साल वहाँ 40 फुट चौड़ा रोड बने वाला बा और एगो बहुत बड़ टावर बने वाला भाई। 7 गो फ्लैट रउआ के मुबारक होके। कितना बड़ पेट बहे कर यार। साला के पेट भरते नहीं खे। हमके लागत बा हमरो से बड़ भिखारी बा बाबा। हम थोड़ा और लालच छोड़ के आवत बानी। जइया मत। हाँ सब ग्वालियर के सिंधिया के पैलेस बा। ओकरा बगल में हमार 3 गो बंगला बा। बोला ई गरीब के 3 बंगला बा, 2 बंगला रउआ के देहनी। अरे झांसी से मुरैना तक हमार पक्का नेटवर्क बा यार। भीख मांगे के सब चिल्लर पार्टी भीख मांगले। हम मिलेनियर बानी। तो के पार्टनरशिप दे रहल बानी। तो के हिस्सेदार भागीदार बना रहल बानी हमार बाप। सुधर जो। हाँ सब तोर बाप के बा। पाशा आजो सबके लेके आजो। इन्हें लेके आजो सबके लाओ सबके। अबे तोरा में डाल दी कि अपना में मजाक करे ले पाशा के साथे। गड्डी बोले रहनी चिल्लर लेके आयल बड़े। पाशा भाई राउर पहला खेप पूरा हो गया भाई। 2 टेम्पू और आ रहा बा। ओखने में कितना बा? राउर कोटा पूरा हो जाई भाई। एगो बात हम साफ कह दे चाहत बानी। हम 50 बच्चा के एडवांस लेके रख ले बानी। ओमे एक भी बच्चा कम भइल था तो हनी लोग के काट के छोटा कर दे और पार्सल कर दे। चला आराम से। हाँ सीधा। हाँ चला चढ़ जा चला।